लोमड़ी का। ये बताओ। इन बागड़िया के डेरे में हो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जेल में न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डालना होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैं कपड़ा में बागड़ो, पाछा दिल फोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैं से कपड़ा में बागड़ो, पाछा दिल फोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैं से कपड़ा में बागड़ो, पाछा दिल फोरी सै। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तलवार। लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तलवार। इतनी सुथरी काया की वा, मरती कोन्या की समार। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाने आला जोरी सै। मन से कपड़ा में बागड़ो, पाछा दिल फोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मन से कपड़ा में बागड़ो, पाछा दिल फोरी सै। और क्या बता दिया? किस खेलण खावण के यो देख निराला उस हर का। किस खेलण खावण के यो देख निराला उस हर का। लोह पीटे कर गुजारा, कौन चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, हाँ, चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी सै, लाल से कपड़ा में बागड़ो, पाछा दिल फोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। लाल से कपड़ा में बागड़ो, पाछा दिल फोरी सै। मेरी बात सुनो, न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। अभी न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुन। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी। 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी नाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर, ऐसी रागनी सुना दूंगा और न्यू कर दूंगा। ये बेटा हरी मिर्च देखे सपना, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तने काम देवेगी यो। यो जहर मिर्च तारे, लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज, अरे तो और सुनती हुई मातृशक्ति मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताने लगे वो लड़का? ये बताओ। इन बागड़िया के डेरे में हो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ, मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कोना को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पते करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, अचरा दिल गोरी सै। मेरे बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, अचरा ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा गोरी सै इन बागड़ियां के डेरे में, एक देखण जोगी छोरी सै। एलएस कपड़्यां में बागड़ो, पाछै लात लगोरी सै। और के बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगार। लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगार। इतनी सुथरी काया की वा, करती कोन्या कती संभाल। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाण आला जोरी सै। एलएस कपड़्यां में बागड़ो, पाछै लात लगोरी सै। इन बागड़ियां के डेरे में, एक देखण जोगी छोरी सै। एलएस कपड़्यां में बागड़ो, पाछै लात लगोरी सै। और क्या बता दिया? दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। लोहा पीटे करे गुजारा, काम चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी सै, एलएस कपड़्यां में बागड़ो, पाछै लात लगोरी सै। इन बागड़ियां के डेरे में, एक देखण जोगी छोरी सै। एलएस कपड़्यां में बागड़ो, पाछै लात लगोरी सै। मेरी बात सुनो, न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। अभी न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रहे हैं? सारा में मैं धर्मेंद्र हरियाणा। मौसी, ए मौसी। अरे! पायां में धोक। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तम बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी, के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण, प्यार करें। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देखी, बिटावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहेगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा डंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा डंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है, तो माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रटराम ने, कैलाश चंद रटराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होया करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। हेलो? और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ? नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, क्या दे? हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की आ री सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। बड़वे तोर लखावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। घणे, ओ ना घणे, ओ ना घणे, रो ना घणे। ओ छोरे। क्या बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खामा की? तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है, अपनी जबान को लगाम दे, नहीं काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तन्नै इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई। तन्नै के समझा करता? मैं तन्नै अपणी माँ समझा करता माँ, अर तू पता के लिकड़ी? के रात आली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम ही इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं करूँ। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्नै जाके, और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्नै, छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से नै छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्नै उस दिन नहीं होया, जितना दुख तन्नै मेरै थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कि तेरे कोख से किसी, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनो, जिस बच्चे को लाड प्यार तै पाळा हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ तै भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाह्या। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया? हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है। पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है और तू कह रहा कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मेरे है तेरे लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गे भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला राणी हाजिर हो। पिंगला, अरे तेरे को शर्म नहीं आई, तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई, तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मारा है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला! यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। और तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अरे भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देख्या, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणना होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। अच्छा, नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वो मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। खड़ी हो जा। कती खड़ी ना, फैसला कर मेरा, ना तो मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन से। न्यू ना रहूं। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ए पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख कितना बोला तेरे सामने। तू कह री वैसा पिंगला, अरे तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। अरे विक्रम भाई बेटे बरगा। अच्छा। छोटा देवर बेटे बरगा, अरे के तू इसकी माई ना से। मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से। दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के प्यारी ना से। राव भरतरी की राणी विक्रम के प्यारी ना से। ए स्याणी। हाँ? तू मेरे ब्याही है, विक्रम का तेरा बेटा लागे। भैया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, अरे पिया जी, या ने तो दूसरी, पिया जी, या ने तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यानी फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तू बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। और हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई, मजा आ रहा है? हाथ ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कती नहीं मानना, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छो री है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी, होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, हाँ। दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जज्बात के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा। हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही हूँ, तू आ जा, तू। अरे, तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ओए सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, शाणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, शाणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। भैया विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात पे विश्वास ही नहीं होता तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई, तेरी कसम, मन्नै भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा, अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरी कसम खा के बतावे सारी जनता नै कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बण दे। राजा बण के फैसला कर रहा हूं, राजा बण के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल तै पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पाणी लेने भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो। ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ, मतलब तन्ने देखा हूँ मैं करते टाइम? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। देख। पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह दूसरा पेश करो। गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम तै बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज! हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैल आज बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई, तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक? कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कहंदे छो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ, महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। जी। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा। हो। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे दोबारा आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 307 ब्याह करवा देता। अरे तन्ने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तन्ने यो काम करके कितना भुंडा काम करया रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई। भाभी जी करगी टाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। अरे कौन सी कसर रही बाकी, लोगो कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाळ्या। झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। अरे झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इस सजा मौत की, भाइयों ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इस सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। ओ, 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 इसको उठा ले। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागणी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ। मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला में न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के टेढ़े आ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ हो? मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुन। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रही है? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी इनाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर, ऐसी रागनी सुना दूंगा और न्यू कर दूंगा, इब्बे तो हरी मिर्च देखे सबने, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। आइए। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। ये जहर मिर्च तारे लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज, अरे तो आजाद सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजाद सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश गवा बैठा। अच्छी बात पे चारा करता, यो के झगड़ा खा बैठा। यो प्यार आशिकी ला बैठा, यो आज प्यार की ला बैठा। ये मैंने करी कोई चोरी से, नजर को पड़ा पागल, राजा रात लकोरी इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और लाग रही होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में हो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जगह सुन लियो। रहने दे। इन्हें जहरीला मैं न्यू कहूं तो भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछै रात लखोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछै रात ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। इसका साटा। बताऊं तेरे तै यार। बता। एक बात बताऊं? हाँ सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगाड़। लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगाड़। इतनी सुथरी काया की वा, करती कोन्या कती संभाल। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाना झोरी सै। माल से कपड़्यां में बागड़ो, काचा गात लखोरी सै। बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। माल से कपड़्यां में बागड़ो, काचा गात लखोरी सै। और क्या बता दिया? दिन सै खेलण खावण के यो, देख निराला मुसहर का। दिन सै खेलण खावण के यो, देख निराला मुसहर का। लोहा पीटे करे गुजारा, कौन चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, चाहिए लोग बराबर का। परियां जैसी गोरी सै, माल से कपड़्यां में बागड़ो, काचा गात लखोरी सै। बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। माल से कपड़्यां में बागड़ो, काचा गात लखोरी सै। मेरी बात सुनो। सुनो। न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। अभी न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुन। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करा, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरणे, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे करे। पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी। मोटा। ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देखी, बिटावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा जमा छावेगा, नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बलम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कति सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं हो या तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं हो या तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रटराम ने, कैलाश चंद रटराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। हेलो? और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ? नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, कह दे। हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की आ री सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। पड़वे तोर लगावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ ना घणे, ओ ना घणे, रो ना घणे। ओ छोरे। क्या बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खम्मा की। तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है। अपनी जबान को लगाम दे, नहीं काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तन्नै इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई। तन्नै के समझा करता? मैं तन्नै अपणी माँ समझा करता माँ, अर तू पता के लिकड़ी? 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं करूँ। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्नै जाके, और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्नै, छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से नै छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्नै उस दिन नहीं होया, जितना दुख तन्नै मेरै थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै दो। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनो, जिस बच्चे को लाड प्यार तै पाळा हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ तै भी बढ़ के मान्या करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाह्या। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया? हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है, पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है, और तू कह रहा है कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मैं रहा तेरा लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गे भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला राणी हाजिर हो। पिंगला, अरे तेरे को शर्म नहीं आई? तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई? तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मार्या है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला, यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। पर तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अर भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देखा, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जानना होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। अच्छा, नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वो मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी, हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से यो मन्ने ए पिंगला रो रो रुदन मचा, पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख कितना बोला तेरे सामने। तू कह रही वैसा पिंगला, अरे तू कह रही वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख के देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे, म्हारी उसी लड़ाई ना से। अरे विक्रम भाई बेटे बरगा, अच्छा। छोटा देवर बेटे बरगा, अरे के तू इसकी माई ना से। मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से। दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के प्यार ना से। राव भरतरी की राणी विक्रम के प्यार ना से। ए स्याणी, हाँ? तू मेरे ब्याही है, विक्रम का तेरा बेटा लागे। पिया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, याने तो दूसरी, पिया जी, याने तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार फाड़ के वो म्यानी फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तू बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे। और हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई, मजा आ रहा है? और हाथ ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कती नहीं मानना, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छो रही है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी, होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, हा, हा। ओए, दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जज्बात के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा, हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही हूँ, तू आ जा, तू। अरे, तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ओए सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना, झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। या विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात पे विश्वास ही नहीं होता तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई? तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई, तेरी कसम, मन्नै भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा, अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरी कसम खा के बतावे सारी जनता नै कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बण दे। राजा बण के फैसला कर रहा हूं, राजा बण के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल तै पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पाणी लेण भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो। ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ। मतलब तन्ने देखा हूँ मैं करते टाइम? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। ओए! देख! पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह। दूसरा गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम तै बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज। हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैल आज बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक। कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कड़े थो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी नै? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। जी। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे दोबारा आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे तन्ने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तन्ने यो काम करके कितना भुंडा काम करया रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। कसर रही बाकी, लोगो कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाळ्या। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इसे सजा मौत की। भाइयों, ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इसे सजा मौत की भरतरी आज सुणावै सै। सजा मौत की भरतरी आज सुणावै सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावै सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावै सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावै सै। ओ, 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 इसको उठा ले। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लाग्या वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ, मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कहूं को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। नेड़े आ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम नू के अंदाजा लगाओ हो? मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुन। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रही है? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं। धन्यवाद। जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी नाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर, ऐसी रागनी सुना दूंगा और न्यू कर दूंगा, इबे तो हरी मिर्च देखे सबने, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। आइए। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। ये जहर मिर्च तारे लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज, अरे तो आजाद सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजाद सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश गवा बैठा। अच्छी बात पे चारा करता, यो के झगड़ा खा बैठा। यो प्यार आशिकी ला बैठा, यो आस प्यार की ला बैठा। ये मेहनत की कोई छोरी से, नजर को पड़ा पागल, काचा रात लकोरी से, बावलिया के तेरे, एक बेघर छोटी छोरी से। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और लाग रही होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणियारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लाग्या वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कोना को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, काचा रात लखोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, काचा रात ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। इसका साटा। टूट जाते हैं। वाह, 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 वाह। बहुत शाबाश। ला, एक बात और बताऊं तेरे तै यहाँ। बता। एक बात बताऊं? हाँ, सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झमटा पलटा और तगाड़। लोहे का सौदा बेचे सै, झमटा पलटा और तगाड़। इतनी सुथरी काया की वा, करती कोन्या कती संभाल। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाने आला जोरी सै। माल सै कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। बागड़िया के फेरे में एक देखण जोगी छोरी सै। माल सै कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। और क्या बता दिया? ये कहा? दिन सै खेलण खावण के यो, देख निराला मुसहर का। दिन सै खेलण खावण के यो, देख निराला मुसहर का। लोहा पीटे करे गुजारा, काम चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, न चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी सै, माल सै कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। बागड़िया के फेरे में एक देखण जोगी छोरी सै। माल सै कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। मेरी बात सुनो। सुनो। न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। अभी न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो मौसी, ए मौसी। अरे! पायां में धो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तन्ने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी, के कह दूं तन्ने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तन्ने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। ना, आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करा, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरे लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में परचल। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्कल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं, रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरिया विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरिया विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ। मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरे स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ। तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ। नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, कह दे। हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, होए, होए, किस ते, होए, होए, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की आ री सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। पड़वे तोर लखावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ ना घणे, ओ ना घणे, रो ना घणे। ओ छोरे। क्या बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खम्मा की। तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं? और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती है, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है, अपनी जबान को लगाम दे, नहीं काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तन्नै इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई। तन्नै के समझा करता, मैं तन्नै अपणी माँ समझा करता, अर तू पता के लिकड़ी? 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं करूँ। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्नै, जाके और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्नै, छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से नै छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्नै उस दिन नहीं होया जितना दुख तन्नै मेरै थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कि तेरे कोख से किसी, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै दो। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनों, जिस बच्चे को लाड प्यार तै पाला हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ तै भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाहया। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया? हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है। पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है और तू कह रहा है कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मैं रहा तेरा लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला राणी हाजिर हो। पिंगला, अरे तेरे को शर्म नहीं आई तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई, तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मार्या है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला, यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। पर तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अर भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देख्या, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणना होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। अच्छा, नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वो मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। हे पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख कितना बोला तेरे सामने। तू कह री वैसा पिंगला, अरे तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। अरे। विक्रम भाई बेटे बरगा। अच्छा। छोटा देवर बेटे बरगा। अरे के तू इसकी माई ना से? मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से? दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के प्यारी ना से। राव भरतरी की राणी विक्रम के प्यारी ना से। ए स्याणी। हाँ? तू मेरे ब्याही है, विक्रम कद तेरा बेटा लागे। पिया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, याने तो दूसरी, पिया जी, याने तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार फाड़ के वो म्यानी फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तो बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से? ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे और हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई? मजा आ रहा है? ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कति नहीं मानू, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छो रही है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी, होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, आ, आ। दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जजबातों के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा। हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही हूँ, तू आ जा तू। अरे तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ओए सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, अरे मूरख माणस अड़े बात पे, शाणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, शाणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। या विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात पे विश्वास ही नहीं होता तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई तेरी कसम, मन्ने भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा, अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरे कसम खा के बतावे सारी जनता ने कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बन दे। राजा बन के फैसला कर रहा हूं, राजा बन के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल तै पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पाणी लेने भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो? ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ, मतलब तन्ने देखा हूँ मैं करते टाइम? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। ओए! देख! पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह। दूसरा गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम से बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज। हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैल आज बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक। कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कहने छो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। जी। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। आजा, तू आजा, आजा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे तन्ने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तन्ने यो काम करके कितना भुंडा काम करया रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। अरे कौन सी कसर रही बाकी, लोगो कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाळ्या। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इस सजा मौत की, भाइयों ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इस सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचा। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ, मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कोनी कहूं, तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै लकोरी सै। मेरे बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै सुनो। हाँ। तुम न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तुम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रहे हैं? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी नाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर हरी मिर्च देखे जब ना, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। आइए। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। ये जहर मिर्च तारे, लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज। अरे तो आजाद सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजाद सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश गवा बैठा। अच्छी बात बेचारा करता, यो के झगड़ा खा बैठा। यो प्यार आशिकी ला बैठा, यो आस प्यार की लगा बैठा। ये ना करनी कोई चोरी से, नजर को पड़ा पागल, काचा रात लकोरी इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ, मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कोनी कहूं, भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, काचा रात लखोरी सै। मेरे बागड़िया के डेरे पे एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, काचा रात ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। टूट जाते हैं। वाह, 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 वाह। बहुत शाबाश। ला, एक बात और बताऊं तेरे तै यार। बता। एक बात बताऊं? हाँ, सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और के बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगाड़। लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगाड़। इतनी सुथरी काया की वा, मरती कोन्या कती संभाल। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाना जोरी सै, माल सै कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै, बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। पहले सै कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै। और क्या बता दिया? दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। लोहा पीटे कर गुजारा, काम चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी सै, लाल सै कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै, बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै, लाल सै कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै। मेरी बात सुनो, न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। अभी न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो Production presents. मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी, के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुने, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करा, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाना है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पो, तू बेटे पे मत धरे पाप की पो। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ए, ओ मौसी, ओ मौसी। ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक है पर इनके ठाठ वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। अच्छा। हो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ। मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पानी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ। नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, क्या थे? हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने हैरी सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की यारी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल से। अच्छा। तू करती झूठे फैल से। कड़वे तोर लखावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ ना घणे, ओ ना घणे, रो ना घणे। ओ छोरे। क्या बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने में लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खम्मा की। तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है, अपनी जबान को लगाम दे, नी काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तन्ने इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई। तन्ने के समझा करता? मैं तन्ने अपनी माँ समझा करता माँ, अर तू पता के लिकड़ी? के रात आली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले। छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्ने, जाके और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्ने, छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कि तेरे कोख से किसी, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसतै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसतै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसतै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी। हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनो, जिस बच्चे को लाड प्यार ते पाला हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ ते भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाह्या। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया, हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है, पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है, और तू कह रहा है कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिये तो मर गए। विक्रम, मैं रहा तेरा लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला रानी हाजिर हो। बंगला, अरे तेरे को शर्म नहीं आई, तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई, तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मारा है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला! यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। और तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलाड़ी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलाड़ी देख्या। अरे भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देख्या, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन, मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख, ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे, यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणा होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वो मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। हे पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी कै खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख, कितना बोला तेरे सामने। तू कह री वैसा पिंगला, अरे तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। भाई बेटे बरगा। अच्छा। छोटा देवर बेटे बरगा। अरे के तू इसकी माई ना से? मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से? दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी बिक्रम के प्यारी ना से। राव भरतरी की राणी बिक्रम के प्यारी ना से। ए स्याणी। हाँ? तू मेरे ब्याही है, विक्रम का तेरा बेटा लागे। पिया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, अरे पिया जी, या ने तो दूसरी, पिया जी, या ने तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान ए फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तू बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से? ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। और हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई? मजा आ रहा है? हाथ ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कती नहीं मानूं, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छो री है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी, होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, आ, आ। दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जजबात के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा। हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही, तू आ जा तू। अरे तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ओए सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। या विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात पे विश्वास ही नहीं है तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई तेरी कसम, मन्ने भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा, अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं। तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरे कसम खा के बतावे सारी जनता ने कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बन दे। राजा बन के फैसला कर रहा हूं, राजा बन के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते हैं। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल तै पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देकर पानी लेने भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो? ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ। मतलब तन्ने देखा हूँ मैं करते थे? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। ओए! इधर। पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह पेश करो। दूसरा गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम तै बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज। हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैल आज बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक। कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कहंदे छो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। जी। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे दोबारा आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे तन्ने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तन्ने यो काम करके कितना भुंडा काम करया रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। अरे कौन सी कसर रही बाकी, लोगो, कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाळ्या। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इसे सजा मौत की। भाइयों, ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इसे सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। ओ, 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 इसको उठा ले। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लाग्या वो लड़का? के बताया? इन बागड़ियां के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कहूं को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़ियां के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै दिल फोरी सै। इन बागड़ियां के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै दिल फोरी सै। इन बागड़ियां के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै दिल फोरी सै। और क्या बता दिया? धक्के तो दाबे जैसे और इतनी सुथरी काया की वा, मरती कोन्या कती समार। पड़्या रेत में लाल कोयला, पड़्या रेत में लाल कोयला। पर खाना झोरी सै। ये मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै दिल फोरी सै। इन बागड़ियां के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां लगाओ। सुनो। हाँ। तम न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे आ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ न्यू। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रही है? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी इनाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में हरी मिर्च देखे जब ना, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। ये जहर मिर्च ही तारे, लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज। अरे तो आजाद सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजाद सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश में आ बैठा। अच्छी बात पे प्यार करता, यो के झगड़ा खा बैठा। यो प्यार आशिकी ला बैठा, यो आस प्यार की लगा बैठा। ये नैना करी कोई चोरी से, पहले से कपड़ों में पागल, काचा रात लकोरी से, बांगड़िया के तेरे, एक देखण जोगी छोरी से। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पनियारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताने लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में हो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जन सुन लियो। इन्हें जहरीला में न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, काचा रात लकोरी सै। मेरे बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, काचा रात ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। इसका साटा साटण में। एक बात और बताऊं तेरे तै यहाँ। बता। एक बात बताऊं? हाँ, सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगाड़। लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगाड़। इतनी सुथरी काया की वा, मरती कोन्या कती समार। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाना जोरी सै, मान से कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै, नवागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। पहले से कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै। और क्या बता दिया? दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। लोहा पीटे कर गुजारा, काम चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, हाँ, चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी सै, कल से कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै, नवागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। कल से कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै। मेरी बात सुनो। सुनो। न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। तुम न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तुम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये Film presents. मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब मैं तो इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी, के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोनी आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी, ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से पिता से, अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे मत धरे पाप की पों, तू बेटे पे मत धरे पाप की पों। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाठ वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं न्यू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानूं कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बलम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। चंबो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ। मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ। तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पानी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ? नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, क्या थे? हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख, अपनी भाभी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की आ री सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। बड़वे तोर लखावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ ना घणे, ओ ना घणे, रो ना घणे। ओ छोरे। के बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खम्मा की। तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर, कि बहुत फालतू बोल रहा है। अपनी जबान को लगाम दे, नी काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तने इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई। तने के समझा करता, मैं तने अपनी माँ समझा करता माँ, अर तू पता के लिकड़ी? तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्ने, जाके और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। ओए, मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्ने, छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कि तेरे कोख से किसी, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सजनों, जिस बच्चे को लाड प्यार ते पाला हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ ते भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाह्या। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया? हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है, पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है, और तू कह रहा है कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मैं रह्या तेरा लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई, न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू तारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गे भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला रानी हाजिर हो। बंगला। अरे तेरे को शर्म नहीं आई, तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई, तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मारा है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला! यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। पर तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अर भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देख्या, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणना होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वो मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। हे पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख, कितना बोला तेरे सामने। तू कह री वैसा पिंगला, अरे तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। सै। अरे विक्रम भाई बेटे बरगा। अच्छा। छोटा देवर बेटे बरगा। अरे के तू इसकी माई ना सै? मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना सै? दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के प्यारी ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के प्यारी ना सै। ए स्याणी। हाँ? तू मेरे ब्याही है, विक्रम कद तेरा बेटा लागे। भैया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, अरे पिया जी, या नै तो दूसरी, पिया जी, या नै तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान ही फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तो पट्टे पट्टे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे सै? ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। तेरा विक्रम सै बदमाश, विक्रम सै बदमाश, विक्रम सै बदमाश मन्ने सतावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। और हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई, मजा आ रहा है? हाथ ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कती नहीं मानना, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छोह री है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, हाँ। दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जजबात के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा। हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही हूँ, तू आ जा तू। अरे तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ओए सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे सै। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे सै। भैया विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। मेरी बात में विश्वास ही नहीं है तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई तेरी कसम, मन्ने भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा। अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरी कसम खा के बतावे सारी जनता ने कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो भी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बण दे। राजा बन के फैसला कर रहा हूं, राजा बन के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते हैं। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल तै पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पाणी लेने भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो? ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ। मतलब तन्ने देखा हूँ मैं करते टाइम? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। ओए! देख! पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह। दूसरा पेश करो। गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी मेरे अंदर, चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम तै बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज! हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैल आज बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक। कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कड़े थो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। जी। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे दोबारा आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे तन्ने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तन्ने यो काम करके कितना भुंडा काम करया भाई, रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। अरे कौन सी कसर रही बाकी, लोगो कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाळ्या। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इस सजा मौत की, भाइयों ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इस सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुथन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुथन मचावे सै। ओ, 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 इसको उठा ले। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागणी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कहूं तो भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै लकोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै लकोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै मीनू के अंदाजा लगाओ। टिड्डे आ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम नू के अंदाजा लगाओ हो? मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रहे हैं? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं। धन्यवाद। मगर खाता देखा है इसने पकड़ के, ये तो वायरस तै भी खतरनाक है। मेरी बात सुन सपना, कि हमसे भिड़ने वालों को छक्के छूट जाते हैं। ओहो। कि हमसे भिड़ने वालों को छक्के छूट जाते हैं। हाँ। अरे वो तो आप थे, अरे वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे जो टांके टूट जाते हैं। वाह, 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 वाह। बहुत शाबाश। ला, एक बात और बताऊं तेरे तै यहाँ। बता। एक बात बताऊं? हाँ सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी इनाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर, ऐसी रागनी सुना दूंगा और न्यू कर दूंगा, इबे तो हरी मिर्च देखे सबने, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। आइए। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। ये जहर मिर्च तारे लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कह रहे? वाह रे कबीर महाराज, अरे तो इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लाग्या वो लड़का? के बताया? इन बागड़ियां के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ। मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू बना दो, फिर तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़ियां के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, काचा रात लखोरी सै। इन बागड़ियां के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, काचा रात ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ओहो। कि हमसे भिड़ने वालों को तो छक्के छूट जाते हैं। हाँ। अरे वो तो आप थे, अरे वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छों के टांके टूट जाते हैं। वाह, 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 वाह। बहुत शाबाश। ला एक बात और बताऊं तेरे तै यहाँ। बता। एक बात बताऊं? हाँ सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगाड़। लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तगाड़। इतनी सुथरी काया की वा, मरती कोन्या कती संभाल। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाण आला झोरी सै। माल से कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। माल से कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। और क्या बता दिया? ये कहा? दिल सै खेलण खावण के यो, देख निराला कुछ हरका। दिल सै खेलण खावण के यो, देख निराला उस हरका। लोहा पीटे करे गुजारा, काम चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी सै, लाल से कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। लाल से कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। मेरी बात सुनो। सुनो। न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। अभी न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं। बराबर का। अच्छा तो मेरी बात सुन। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल सच्ची बात है। तो ये क्या कह रही है? सारा मैं धर्मेंद्र। दिल फिल्म प्रेजेंट्स। मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब मैं तो इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करा, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरणे, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाना है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता तेरे पिता से, अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट, तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देखी, बिटावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहेगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा जमा छावेगा, नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा डंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा डंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है, तो माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं हो या तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं हो या तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रटराम ने, कैलाश चंद रटराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा, आजा, आजा। पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ। तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पानी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। हेलो? और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ? नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, क्या दे? हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, होए होए, किस ते, होए होए, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी की गैल में कैसे ढोंगी डंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की आरी सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। पड़वे तोर लखावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ ना घणे, ओ ना घणे, रो ना घणे। ओ छोरे। क्या बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खामा की? तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है। अपनी जबान को लगाम दे, नहीं काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तन्नै इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई। तन्नै के समझा करता? मैं तन्नै अपनी माँ समझा करता माँ, अर तू पता के लिकड़ी? 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम ही इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्नै जाके, और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्नै, छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से नै छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्नै उस दिन नहीं होया, जितना दुख तन्नै मेरै थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसतै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसतै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसतै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी। हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनो, जिस बच्चे को लाड प्यार तै पाळा हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ तै भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाह्या। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया? हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है। पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है और तू कह रहा कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मेरे हाथ तेरे लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गे भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला राणी हाजिर हो। पिंगला। बंगला, अरे तेरे को शर्म नहीं आई? तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई? तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मारा है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला! यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। और तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अरे भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्यां एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देख्या, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन, मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख, ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे, यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणना होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे। मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। अच्छा, नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वा मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। हे पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए! ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख, कितना बोला तेरे सामने। तू कह री वैसा पिंगला, अरे तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। अरे विक्रम भाई बेटे बरगा। अच्छा। छोटा देवर बेटे बरगा। अरे के तू इसकी माई ना से। मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से। दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी बिक्रम के प्यार ना से। राव भरतरी की राणी बिक्रम के प्यार ना से। ए स्याणी। हाँ? तू मेरे ब्याही है, विक्रम कद तेरा बेटा लागे। पिया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, या ने तो दूसरी, पिया जी, या ने तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान ही फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तो बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। और हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई? मजा आ रहा है? हाथ ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कती नहीं मानना, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छोरी है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी, होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, आ, आ। दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जज्बातियत के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा। हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही, तू आ जा तू। अरे तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। वे सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, अरे मूरख माणस अड़े बात पे, शाणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, शाणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। भैया विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात पे विश्वास ही नहीं होता तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव हो। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई तेरी कसम, मन्ने भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा। अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरी कसम खा के बतावे सारी जनता ने कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बन दे। राजा बन के फैसला कर रहा हूँ, राजा बन के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते हैं। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल ते पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देकर पानी लेने भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो? ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ, मतलब तन्ने देखा हूँ मैं करते थे? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। देख। पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह दूसरा पेश कर। गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम ते बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज! हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैलात बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई, तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक। कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कहंदे छो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ, महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। जी। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे दोबारा आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे तूने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तने यो काम करके कितना भुंडा काम करया भाई, रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। अरे कौन सी कसर रही बाकी, लोगो कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाळ्या। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इस सजा मौत की, भाइयों, ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इस सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। ओ, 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 इसको उठा ले। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्ग और नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और लाग रही होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जगह सुन लियो। रहने दे। इन्हें जहरीला में न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछै दिल गोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछै टिड्डे, यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम नू के अंदाजा लगाओ हो? मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रही है? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे, और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और भाई ने काफी इनाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर, ऐसी रागनी सुना दूंगा और न्यू कर दूंगा कि बेटा। हरी मिर्च देके जब ना, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, मैं भी दिखाऊंगा। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। ये जहर मिर्च तारे, लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज। अरे तो सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजा सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश में आ बैठा। अच्छी बात पे चारा करता, यो के झगड़ा ठा बैठा। प्यार आशिकी ला बैठा, यो आस प्यार की ला बैठा। ये नैना तेरी कोई छोरी से, पहले से घबरा पागल, काचा रात लकोरी से, पागल आगे तेरे। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताने लगे वो लड़का? ये बताओ। इन बागड़िया के डेरे में हो एक देखण जोगी छोरी से। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ। मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कोना को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पते करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी से। मैले से कपड़ा में बागड़ो, काचा रात लखोरी से। ये बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी से। मैले से कपड़ा में बागड़ो, काचा रात ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद करते हैं, धन्यवाद। बताऊं तेरे तै यार। बता। एक बात बताऊं? हाँ सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तलवार। लोहे का सौदा बेचे सै, झपटा पलटा और तलवार। इतनी सुथरी काया की वा, करती कोन्या कती संभाल। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर फेंकण आला जोरी सै। माल से कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै। बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। माल से कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै। और क्या बता दिया? दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। लोहा पीटे करे गुजारा, काम चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, हाँ, चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी सै, माल से कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै। बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। माल से कपड़्यां में बागड़ो, पाछा गात लकोरी सै। मेरी बात सुनो। सुनो। न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। अभी न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह? दिल फिल्म प्रेजेंट्स। मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सुलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ? हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। ना, आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करा, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट, तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा जमा छावेगा, नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कति सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। वो फर्क रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्कल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। चंबो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं, रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरिया विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरिया विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल न गेर। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ। मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरे स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ। तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ। नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, कह दे। हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, होए, होए, किस ते, होए, होए, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की आ री सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। बड़वे तोर लखावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ ना घणे, ओ ना घणे, रे ना घणे। ओ छोरे। क्या बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? क्यों काग हंस की गैल में, अच्छा। क्यों काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खामा की? तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं? और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है। अपनी जबान को लगाम दे, नहीं काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तन्नै इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई। तन्नै के समझा करता, मैं तन्नै अपणी माँ समझा करता, अर तू पता के लिकड़ी? 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं करूँ। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्नै, जाके और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्नै, छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से नै छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्नै उस दिन नहीं होया जितना दुख तन्नै मेरै थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कि तेरे कोख से किसी, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तो। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनों, जिस बच्चे को लाड प्यार तै पाला हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ तै भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाह्या। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया? हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है, पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है, और तू कह रहा है कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मैं रहा तेरा लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला राणी हाजिर हो। पिंगला। ला। अरे तेरे को शर्म नहीं आई तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई, तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मारा है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला! यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। और तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अर भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्यां एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देखा, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणना होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। अच्छा, नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वा मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ए पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख, कितना बोला तेरे सामने। तू कह री वैसा पिंगला, अरे तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। अरे विक्रम भाई बेटे बरगा। अच्छा। छोटा देवर बेटे बरगा। अरे के तू इसकी माई ना से? मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से? दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के प्यार ना से। राव भरतरी की राणी विक्रम के प्यार ना से। ए स्याणी। हाँ? तू मेरे ब्याही है, विक्रम कद तेरा बेटा लागे। पिया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, याने तो दूसरी, पिया जी, याने तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार फाड़ के वो म्यानी फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तो बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से? ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई, मजा आ रहा है? ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कति नहीं मानना, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छो रही है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी, होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, हा, हा। हट! दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जज्बात के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा। हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही हूँ, तू आ जा तू। अरे तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ओए सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। या विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात पे विश्वास ही नहीं होता तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव हो। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई तेरी कसम, मन्ने भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा। अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरी कसम खा के बतावे सारी जनता ने कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बन दे। राजा बन के फैसला कर रहा हूं, राजा बन के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल ते पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पानी लेने भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो। ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ, मतलब तन्ने देखा हूँ मैं करते टाइम? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। ओए! देख। पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह। दूसरा गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम ते बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज। हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैल आज बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक। कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कहंदे छो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे दोबारा आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे तन्ने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तन्ने यो काम करके कितना भुंडा काम करया रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। अरे कौन सी कसर रही बाकी, लो। लोगो, कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाळ्या। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इस सजा मौत की, भाइयों, ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इस सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। ओ, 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 इसको उठा ले। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागणी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में हो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ, मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कहने को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पते करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैं इसे कपड़ा में बांध लो, पाछा दिल थोड़ी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैं इसे कपड़ा में बांध लो, पाछा पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम नू के अंदाजा लगाओ हो? मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रही है? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। छोटा हूँ, उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्रीराम चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी इनाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर, ऐसी रागनी सुना दूंगा और न्यू कर दूंगा कि बेटा हरी मिर्च देखे जब ना, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। ये जहर मिर्च ही तारे, लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज। अरे तो आजाद सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजाद सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश में आ बैठा। अच्छी बात पे प्यारा करता, यो के झगड़ा खा बैठा। यो प्यार आशिकी ला बैठा, यो आस प्यार की लगा बैठा। ये कहना करनी कोई चोरी से, पहले से कपड़ों में पागल, नाचा रात लकोरी से, पागल आगे तेरे, एक देखण जोगी छोरी से। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताने लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ, मेरी बात सुन लो, सारी जन सुन लियो। इन्हें जहरीला में न्यू कोना को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, रात लखोरी सै। मेरे बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, रात ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। इसका साटा साटण में। एक बात और बताऊं तेरे तै यहाँ। बता। एक बात बताऊं? हाँ, सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झमटा पलटा और तगाड़। लोहे का सौदा बेचे सै, झमटा पलटा और तगाड़। इतनी सुथरी काया की वा, मरती कोन्या कती समार। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाना जोरी सै, माल सै कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै, नवागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। पहले सै कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। और क्या बता दिया? दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। दिन सै खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। लोहा पीटे कर गुजारा, काम चला री सै घर का। चाहिए लोग बराबर, हाँ, चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी सै, लाल सै कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै, नवागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै, लाल सै कपड़्यां में बागड़ो, काचा गात लकोरी सै। मेरी बात सुनो, सुनो। न्यू के अंदाजा लगाओ, सुनो। हाँ। तुम न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तुम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये मौसी, ए मौसी। अरे! पायां में धो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब मैं तो इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी, के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कही है माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कही है माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोनी आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाना है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जो। बेटे पे ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब भी टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाठ वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं न्यू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा जमा छावेगा, नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बलम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में पर चढ़। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है, गुरु जी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानू, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है, तू माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू, उसने कही है माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं, राजा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। जम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ। मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी के तो तू उसका नाम बता दे। हाँ? नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, क्या है? हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की यारी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। कड़वे तेल लगावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ ना घणे, ओ ना घणे, ओ ना घणे। ओ छोरे। क्या बात है? ओ देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात। अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात। काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगंध। खम्मा की। तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं? और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है, अपनी जबान को लगाम दे, नहीं काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तने इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई, तने के समझा करता, मैं तने अपनी माँ समझा करता, मार तू पता के लिकड़ी, 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम ही इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा। वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्ने, जाके और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्ने, छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कि तेरे कोख से किसी, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। बिक्रम तेरी, दूं बिक्रम तेरी सारी काढ मरोड़, बिक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी। हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनो, जिस बच्चे को लाड प्यार ते पाला हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ ते भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाह्या। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया? हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है। पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है और तू कह रहा है कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मैं रह्या तेरा लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला राणी हाजिर हो। पिंगला, अरे तेरे को शर्म नहीं आई? तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई? तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मारा है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला! यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। और तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अर भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देख्या, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन, मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख, ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे, यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणा होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वो मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। हे पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी के खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख, कितना बोला तेरे सामने। तू कह री वैसा पिंगला, अरे तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। अरे विक्रम भाई बेटे बरगा। अच्छा? छोटा देवर बेटे बरगा, अरे के तू इसकी माई ना से। मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से। दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के प्यारी ना से। राव भरतरी की राणी विक्रम तू मेरे ब्याही है, विक्रम का तेरा बेटा लागे। भैया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, या नै तो दूसरी, पिया जी, या नै तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तू बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से, ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। और हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई, मजा आ रहा है? हाथ ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कती नहीं मानना, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छो री है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी, जा मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, आ, आ। दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जजबात के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा। हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही हूँ, तू आ जा तू। अरे तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ओए सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। या विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात में विश्वास ही नहीं होता तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई तेरी कसम, मन्ने भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा, अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरी कसम खा के बतावे सारी जनता ने कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बण दे। राजा बन के फैसला कर रहा हूं, राजा बन के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल तै पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पाणी लेण भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो? ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ। मतलब तन्ने देखा हूँ मैं करते टाइम? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। ओए! देख! पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह दूसरा पेश करो। गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम तै बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज! हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैल आज बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक? कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कहंडे छो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे दोबारा आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे तन्ने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तन्ने यो काम करके कितना भुंडा काम करया रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। अरे कौन सी कसर रही बाकी, लोगो कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। तेरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इस सजा मौत की। भाइयों, ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इस सजा मौत की भरतरी आज सुनावे से। सजा मौत की भरतरी आज सुनावे। एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। पिंगला राणी रो रो रुथन मचावे से। पिंगला राणी रो रो रुथन मचावे से। ओ, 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 इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताने लगे वो लड़का? ये बताओ। इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जगह सुन लियो। इन्हें जहरीला में न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछला दिल गोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछला दिल गोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछला के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। तुम न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तुम न्यू के अंदाजा लगाओ हो? मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रहे हैं? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं। धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी इनाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, हरी मिर्च दे के जब ना, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। आइए। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च नै तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्नै काम देवेगी यो। ये जहर मिर्च ही तारे, लोहे नै लोहा काटै है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज, अरे तो आजाद सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजाद सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश गवा बैठा। अच्छी बात पे चारा करता, यो के झगड़ा ठा बैठा। यो प्यार आशिकी ला बैठा, यो आज प्यार की ला बैठा। ये ना करनी कोई चोरी सै, नजर को पड़ा पागल, पाछा हाथ न तोरी सै। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मन मोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लाग्या वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़ै। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जणे सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू बना दो, फिर तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछा हाथ लखोरी सै। ये बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछा हाथ ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। छूट जाते हैं। ओहो। कि हमसे भिड़ने वालों के तो छक्के छूट जाते हैं। हाँ। अरे वो तो आप थे, अरे वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। वाह, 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 वाह। बहुत शाबाश। ला एक बात और बताऊं तेरे तै यहाँ। बता। एक बात बताऊं? हाँ सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। बराबर का। अच्छा तो मेरी बात सुन। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल सच्ची बात है। तो ये क्या कह रही है? सारा ने, मैं धर्मेंद्र हरियाणे का, सिंह भाई, गुरुजी अमित चौधरी, छम्मा तिवारी। Music by MG Bros, MG Bros। घूर घूर के मतना देखे, हो जा काम उल्हाणे का। घूर घूर के मतना देखे, हो जा काम उल्हाणे का। हो जा काम उल्हाणे का। रे तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तेरे बरगे मेरे पाछे फिरे 360 रे। मेरे बरगा मिल जाता, तेरी कर देता खड़ी खाट रे। कर देता खड़ी खाट रे। तेरे बरगे मेरे पाछे फिरे 360 रे। मेरे बरगा मिल जाता, तेरी कर देता खड़ी खाट रे। कर देता खड़ी खाट रे। भुंडी शकल का मजनू है, कर काम से जूते खाणे का। काम से जूते खाणे का। रे तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। MG Bros। टिक जाणे मर जाणे, क्यां ते कर रहा जेंट्स। मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ। हाँ। अच्छा, तब मैं तो इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरणी प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करा, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरणे, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से। तेरे पिता से, अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट, तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का, गुरुजी। तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देखी, बिटावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहेगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात में। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानूं, पर छोड़ दे नी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है, तू माँ, शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं हो या तिरिया विष की बेर। मैं जाणू सूं हो या तिरिया विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रटराम ने, कैलाश चंद रटराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। हेलो? और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ? नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, कह दे। हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, होए होए, किस ते, होए होए, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की आ री सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। बड़वे तोर लखावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। घणे, ओ ना घणे, ओ ना घणे, रो ना घणे। ओ छोरे। क्या बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खामा की? तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं? और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है, अपनी जबान को लगाम दे, नहीं काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तन्ने इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई। तन्ने के समझा करता? मैं तन्ने अपनी माँ समझा करता माँ, अर तू पता के लिकड़ी? के रात आली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम ही इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है मन्ने जाके, और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्ने, छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कि तेरे कोख से किसी, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनो, जिस बच्चे को लाड प्यार ते पाला हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ ते भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाहया। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया? हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है, पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है, और तू कह रहा कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मैं रहा तेरा लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गे भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला राणी हाजिर हो। पिंगला, अरे तेरे को शर्म नहीं आई, तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई, तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मारा है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला! यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। और तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अरे भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्यां एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देख्या, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणना होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। अच्छा, नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वो मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। हे पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए! ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख कितना बोला तेरे सामने। तू कह रही वैसा पिंगला, अरे तू कह रही वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। अरे विक्रम भाई बेटे बरगा। अच्छा। छोटा देवर बेटे बरगा। अरे के तू इसकी माई ना से। मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से। दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी बिक्रम के प्यारी ना से। राव भरतरी की राणी बिक्रम के प्यारी ना से। ए स्याणी। हाँ? तू मेरे ब्याही है, विक्रम कद तेरा बेटा लागे। पिया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, या ने तो दूसरी, पिया जी, या ने तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान ही फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तो बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। और हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई? मजा आ रहा है? हाथ ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कती नहीं मानना, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छोरी है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी, होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, हा, हा। दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जज्बातियत के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा। हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही, तू आ जा तू। अरे तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। वे सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, अरे मूरख माणस अड़े बात पे, शाणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, शाणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे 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 रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। भैया विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात पे विश्वास ही नहीं होता तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई तेरी कसम, मन्ने भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा। अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरी कसम खा के बतावे सारी जनता ने कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बन दे। राजा बन के फैसला कर रहा हूँ, राजा बन के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह या सबूत पेश किए जाते हैं। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल ते पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पाणी लेने भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो? ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ, मतलब तन्ने देखा हूँ मैं करते थे? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। देख। पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह दूसरा पेश कर। गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ तो आराम ते बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज! हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैलात बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई, तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक? कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कहंदे छो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ, महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। जी। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हट! भाई का बच्चा। जा, चला जा यहाँ से। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे दोबारा आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 307 ब्याह करवा देता। अरे तूने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तने यो काम करके कितना भुंडा काम करया भाई, रे। तेरी सौगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी टाला। अरे कौन सी कसर रही बाकी, लोगो कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाळ्या। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इस सजा मौत की, भाइयों, ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इस सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। ओ, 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 इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागणी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ। मेरी बात सुन लो, सारी जण सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कहूं तो भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछै दिल गोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछै दिल गोरी सै। इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछै दिल गोरी सै। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे सै, झमटा पलटा और तलवार। लोहे का सौदा बेचे सै, झमटा पलटा और तलवार। इतनी सुथरी काया की वा, करती कोन्या कती संभाल। पड़्या रेत में लाल कोयला, पड़्या रेत में लाल कोयला। पर खाण आला झोरी सै। मैले से टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम नू के अंदाजा लगाओ हो? मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुन। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रही है? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और भाई ने काफी इनाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर, ऐसी रागनी सुना दूंगा और न्यू कर दूंगा, इबे तो हरी मिर्च देखे सबने, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, मैं भी दिखाऊंगा। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। ये जहर मिर्च तारे, लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज, अरे तो सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजा सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश में आ बैठा। अच्छी बात पे चारा करता, यो के झगड़ा खा बैठा। प्यार आशिकी ला बैठा, यो आज प्यार की ला बैठा। ये नैना दिल्ली कोई छोरी से, पहले से घबरा पागल, पाछा रात लकोरी से, पागल आगे तेरे। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताने लगे वो लड़का? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ। मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला में न्यू कोना को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पते करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछा रात लखोरी सै। ये बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, पाछा रात ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद करते हैं, धन्यवाद। शाबाश। ला एक बात और बताऊं तेरे ते यार। बता। एक बात बताऊं? हाँ सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे से, झमटा पलटा और तलवार। लोहे का सौदा बेचे से, झमटा पलटा और तलवार। इतनी सुथरी काया की वा, करती कोन्या कती संभाल। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर फेंकण आला जोरी से, मानस कपड़्या में बागड़ो, पाछा गात लकोरी से, बागड़िया के फेरे में, एक देखण जोगी छोरी से, ऐसे कपड़्या में बागड़ो, पाछा गात लकोरी से। और क्या बता दिया? दिन से खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। दिन से खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। लोहा पीटे करे गुजारा, काम चला री से घर का। चाहिए लोग बराबर, हाँ, चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी से, लाल से कपड़ा में बागड़ो, अच्छा गात लकोरी से, बागड़िया के फेरे में, एक देखण जोगी छोरी से, लाल से कपड़ा में बागड़ो, अच्छा गात लकोरी से। मेरी बात सुनो, न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। तुम न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तुम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे ते बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। काम सै जूते खाणे का। रे तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। MG Road. टिक जा नी मरजाणे, क्यां तै कर रह्या चाळा सै। ला कान में चाबी, तेरा खोलूं ताळा रे, खोलूं ताळा रे। टिक जा नी मरजाणे, क्यां तै कर रह्या चाळा सै। ला कान में चाबी, तेरा खोलूं ताळा रे, खोलूं ताळा रे। भूतर सा तेरे पड़वा द्यूं, के लेगा रे तू जाणे का। रे तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। मरजाणे कैलाश चंद, के फायदा बदनामी में। अमित चौधरी बालम तेरा देखणा सामी में, देखणा सामी में। मरजाणे कैलाश चंद, के फायदा बदनामी में। यो अमित चौधरी बालम तेरा देखणा सामी में, देखणा सामी में। दिल फिल्म प्रेजेंट्स। सारा में मैं धर्मेंद्र हरियाणे का, सिंह भाई, गुरुजी अमित चौधरी, छम्मा तिवारी। Music by MG Bros, MG Bros. घूर घूर के मतना देखे, हो जा काम उल्हाणे का। घूर घूर के मतना देखे, हो जा काम उल्हाणे का। हो जा काम उल्हाणे का। रे तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तेरे बरगे मेरे पाछे फिरे 360 रे। मेरे बरगा मिल जाता, तेरी कर देता खड़ी खाट रे, कर देता खड़ी खाट रे। तेरे बरगे मेरे पाछे फिरे 360 रे। मेरे बरगा मिल जाता, तेरी कर देता खड़ी खाट रे, कर देता खड़ी खाट रे। गुंडी शकल का मजनू है, कर काम सै जूते खाणे का। काम सै जूते खाणे का। रे तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। MG Bros. टिक जा नी मरजाणे, क्यां तै कर रह्या चाळा सै। ला कान में चाबी, तेरा खोलूं ताळा रे, खोलूं ताळा रे। टिक जा नी मरजाणे, क्यां तै कर रह्या चाळा सै। ला कान में चाबी, तेरा खोलूं ताळा रे, खोलूं ताळा रे। भूतर सा तेरे पड़वा द्यूं, के लेगा रे तू जाणे का। लेगा रे तू जाणे का। रे तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। तू दिल्ली की हेमा मालिनी, मैं धर्मेंद्र हरियाणे का। मरजाणे कैलाश चंद, के फायदा बदनामी में। अमित चौधरी बालम तेरा देखणा सामी में, देखणा सामी में। मरजाणे कैलाश चंद, के फायदा बदनामी में। यो अमित चौधरी बालम तेरा देखणा सामी में, देखणा सामी में। दिल फिल्म प्रेजेंट्स। मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे! पायां में दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो, आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सुलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। रुक, आशीर्वाद दूंगी तुझे, दूंगी, पर एक बात बता। हाँ। आपने मुझे क्या कहा? मौसी। नहीं, मौसी से पहले। माँ। माँ? हाँ। अच्छा, तब बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तने बुआ कह दूं मैं? ना। तो? बुआ भी मत के। फिर? मुझे और कुछ कह दे, और कुछ। और के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात कह दे, कुछ दिल की बात। अंदर की बात? हाँ। मम्मी कह दूं? नहीं। फिर? कुछ और, कुछ और कुछ। चाची, ताई, बुआ, भाण, भतीजी के कह दूं तने? अरे नहीं पागल। फिर? तू मुझे एक बार प्यार से हाँ। डार्लिंग कह दे, जानू कह दे, जानेमन कह दे, बाबू कह दे, बच्चा कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। रे मौसी शर्मा ले, ये सारे शब्द तने मेरा बाप कहवेगा, देखियो बेटा कालिया। सुणे, तू मेरी माँ है, माँ। माँ? हाँ। माँ? माँ। तेरी माँ? माँ। अरे सुन मेरी बात, कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरा बाप करेगा, मन्ने आशीर्वाद दे दे, जाऊं। मेरी बात सुन। हाँ। तन्ने आशीर्वाद दूंगी। अच्छा। पर पहले एक बार महल के अंदर आ। ना, अंदर कोन्या आऊं। ना, ना, आजा। ना। तन्ने बढ़िया वाला आशीर्वाद दूंगी, जो बढ़िया से बढ़िया वाला होता है। ना, आशीर्वाद नहीं चाहिए मन्ने, तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चला महल ते। अरे सुन, सुन, सुन। हाँ। तू कहाँ जा रहा है? और? सुन मेरी बात है। सुना। गुरु जी, आ जाओ तुम भी। हाँ। ओ मौसी। तो सुन मेरी बात। सुना दे। अरे आजा पूरण प्यार करे। प्यार? हाँ। कैसी बात करती हो मौसी? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करा, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरुजी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट, तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार। मंत्री। डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाठ वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा जमा छावेगा, नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे काम देव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। ओ फर्क पूत और यार में। अच्छा। ओ फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानू, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तू, माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे। कि जिसकी कोख से जन्म लिया तू, उसने कही है माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनीत धरे तू मात धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। चंबो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं, रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल न गेर। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख मौसी, हाँ? मन्ने नहीं करना तेरी गैल कुछ भी, मैं चला अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 पिंगला भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरे स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 5 भी नहीं बजे। तेरी छुट्टी तो पूरे 5 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 3:30 बजे होई करे। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में। और मन्ने न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन? ओ देवर! हाँ। मेरे साथ में कोई भी नहीं था। याद कर ले होगा। और इधर, हाँ, हाँ, मेरे साथ में तो मेरी गैल बांदी थी। बांदी? और? बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर, ये क्या कह रहा है? भाभी, के तो तू उसका नाम बता दे। हाँ। नहीं, बेरा मन्ने भी है, सुन ले मेरी बात। अच्छा, क्या दे? हाय रे, किस ते तू बतलावे से? मैं? भाभी ना शर्मावे से। अच्छा। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किस ते, होए, होए, किस ते, होए, होए, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, सुन ले। मुझे तो लगता है देवर, हाँ। कि आज तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और? क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। भाभी, हाँ? कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा एकदम। मेरी बात सुन ले। हाँ। गैर मर्द की, गैर मर्द की यारी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। के दर्दी सारी शर्म लिहाज। करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। बड़वे चोर लुकावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ ना घणे, ओ ना घणे, रे ना घणे। ओ छोरे। क्या बात है? और देवर, देख देवर, मेरे साथ में कोई भी नहीं था। अच्छा। ओहो देवर, क्यों अपने भाभी की ऐसी तैसी करने लग रहा है? क्यों? क्यों? हाँ। ओहो देवर, मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं ना? भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, बता दे कौन था? मेरी बात सुन देवर। हाँ। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। मेरी? हाँ। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर भाभी। क्या? निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। अच्छा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। और सुने। क्या? म्हारे खानदान की जो इज्जत, जो मान मर्यादा थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। म्हारे खानदान की, अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। अरे लगा के तोहमत घटा दई मेरी शान। कड़वी लागे भाभी साची बात। बिना बात क्यों विक्रम लावे घात? अरे बिना बात क्यों विक्रम लावे घात? क्यों काग हंस की गैल में, अच्छा। क्यों काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे सै? किसते, किसते, किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खम्मा की। तेरी माँ की। ओए देवर। हाँ। अच्छा चल, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख लिया है, हाँ। अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, हाँ। गुरुजी मीठा मीठा, अगर तुझे हर बात की मालूम हो गई है देवर, तो देख कोई बात नहीं, देख तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? तेरा मेरा किसने बांटा? हाँ। है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, हाँ। उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। बस तू मेरी बात मान जा। पहला तो सुन मेरी बात, क्या कह रही है, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ना पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ना तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे देवर, तू उसकी टेंशन मत ले। हाँ। उसको मैं समझा दूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा। और देख पागल, तुझे राजा बना के रखूंगी घर में। और सुन, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं? और एक भाभी भी एक माँ के समान होती है ना, होती है ना जी? और माँ नहीं, भाभी माँ होती, माँ। अच्छा। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? मैं कह रही हूँ देवर कि बहुत फालतू बोल रहा है, अपनी जबान को लगाम दे, नहीं काट के हाथ में दे दूंगी। भाभी, तने इतना भुंडा नाश कर दिया मेरा भाई, तने के समझा करता? मैं तने अपनी माँ समझा करता, अर तू पता के लिकड़ी? 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, काले, छोड़ तू सारी बात। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा है। मैं कह रही हूँ इस टाइम इसी बात को खत्म कर दे, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा। भाभी, खत्म नहीं करूँ। क्योंकि तुझे मालूम नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाई, औरत के होते हो ना हो, तेरे जरूर हैं। मैं कह रही हूँ देवर, तू बहुत फालतू बोल रहा, मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में बहुत बुरा हो जाएगा देवर। भाभी, बुरे की कोई चिंता नहीं है, मन्ने जाके और अभी भाई तै बताऊंगा। नहीं माने मेरी बात, नहीं माने। बोल, मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्ने मेरै थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्ने, छोटे से नै छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से नै छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया जितना दुख तन्ने मेरै थप्पड़ मारा जिब होया भाभी। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, कहा था मुझसे कि पिंगला, तेरी कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। ओए गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तो। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, हाँ? मैं चाल्या अपने भाई भरतरी कने और तेरी सारी पोल खोल दूंगा अभी जाके। अच्छा, हाँ। तो मेरी बात नहीं मानेगा? ना। तो देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। हेलो। आजा। सज्जनों, जिस बच्चे को लाड प्यार तै पाळा हो, आज पहली बार किसी ने उसके गाल पे थप्पड़ मारा। और किसने? जिसको वो अपनी माँ तै भी बढ़ के माना करता था, पिंगला भाभी ने। बर्दाश्त नहीं हुई ये थप्पड़। प्रेमी दोस्तों, ये थप्पड़ विक्रम के गाल पे नहीं, विक्रम की आत्मा पे जाके लगता है। रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या सवाल और जवाब होते हैं, एक बार पुनः जोरदार ताली चाहूंगा। सुनिए दोनों भाई के क्या सवाल होते हैं। और इस सुंदर सी रागनी पर आदरणीय बख्तावर सोनाराम जी 500 रुपए से दोनों कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार भाई जोरदार ताली। आइए, आगे का हाल किस तरह से क्या होता है। भाई भरतरी, भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, ओ विक्रम, भाई तू रोवे है? अरे विक्रम बता, तू क्यों रोवे भाई? अरे माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाह्या। मेरे भाई, तेरा किमे खाण नै जी कर रहा है? 70 पकवान तेरा भाई भरतरी बनवा देगा। तेरा कोई खिलौना टूट गया, हजारों खिलौने तेरे लिए लेके आऊंगा। मेरे भाई, रोने की जरूरत नहीं है, मैंने माँ पानमदे को वचन दे रखा है कि अपने छोटे भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। मेरे भाई, बोल, तेरे रोने का कारण क्या है? भाई, लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। चल पागल झूठा। अरे पागल, पिंगला तेरे को बहुत प्यार करती है, पिंगला तो तुझे अपना बेटा मानती है, और तू कह रहा है कि थप्पड़ मारे? हाँ। मेरे को ना जची। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, मैं रहा तेरा लाड करणिया। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। भाई न्यू ना कहे। के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए भाई, मेरे लाड करणिया मर गए। देख भाई, अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारा तो आज खत्म है सारी बात। इब्बे दरबार में बुला के देख उसकी क्यूकर खिंचाई करूं। बुला लूं पिंगला? पिंगला राणी हाजिर हो। पिंगला, अरे तेरे को शर्म नहीं आई? तू छोटे से इस बच्चे के, अरे ओड़ बाळक के थप्पड़ मारे करे, तेरे को शर्म नहीं आई? तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, अरे इतनी जोर के थोड़ी मारा है। अरे तू क्यों रोवे है? देख तेरी भाभी क्यूकर रोण लगी, इसको पता है अगर इसने तेरे थप्पड़ मारा तो भरतरी इसका क्या हाल करेगा। अच्छा। या न्यू रोवे। ए पिंगला की बच्ची, तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ओए! हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। अच्छा ठीक। पिंगला, हाँ। ये हाल किसने करा और तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। अरे महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला! यो मेरे कलेजे का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है। और तने मारा क्यों मेरे भाई के? मारा क्यों? हाँ। बताऊं क्यों मारा? बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। बता भाई। कि शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अर भाई, म्हारे रजपूतां की औरत गेल्यां एक पाजी एक नीच करता यारी देख्या। हे भगवान। इब तो मरूंगी। ए! मरूंगी। अरे कुलटा, मरने ते पहले उस यार का नाम बता दे। मरे मत, तेरे को अपने हाथां ते मार दूंगा। उसका नाम बता, कौन है तेरा यार? मेरा यार? हाँ। मेरा यार? हाँ। अच्छा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। देख्या, शर्म नहीं आ रही इसने? बेशरम औरत। बेशरम? मेरे जीते जी यार बना रही है। जी है। कौन है? बताऊं? कौन है? तो सुन महाराज। हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुला पड़ा है। तो सुन मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। देख, ये खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। अरे यो पिंगला, मजाक ना करे, सारा दरबार देखे है। देखे, यो तेरा छोटा देवर है जिसको तू यार बता रही है। ओहो, तो इसने छोटा जाणना होगा। हाँ। पर तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। ना, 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 ए श्याणी, न्यू ना बोले, राम देखे तेरे कीड़े पड़ेंगे, मेरा भाई ऐसा काम नहीं कर सकता। अच्छा, नहीं। तो मैं झूठ बोल रही हूँ ना? हाँ, तू तो झूठ। मरूंगी। ए! मरूंगी। हे भगवान, क्या बात है भाई। एक बात ध्यान राखियो, अगर घर में कोई लुगाई न्यू करे ना बात बात में मरूंगी मरूंगी, वा मरया नहीं करती, पूरे कुणबे ने मार ले है। अच्छा? रोवे ना, खड़ी हो जा। कती खड़ी ना, मतलब फैसला कर मेरा, ना तो। मेरी पिंगला राणी। हे क्यों रो रो रुदन मचावे से। न्यू ना रोवे। क्यों? हाँ। न्यू ना रोऊं? तो सुन मेरी बात। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या, कोन्या बदमाश यो। हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। कोन्या बदमाश यो। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। हे पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। क्यों पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। भाई, भाभी के खाज हो रही दिखे। ओए, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब मन्ने तेरी खाज खोर दी। देख, कितना बोला तेरे सामने। तू कह री वैसा पिंगला, अरे तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। अरे विक्रम भाई बेटे बरगा। अच्छा? छोटा देवर बेटे बरगा, अरे के तू इसकी माई ना से। मन्ने साफ बता दे पिंगला, मेरी के बोला? दिखे छोटा भाई बेटे जैसा, तेरा छोटा देवर बेटे जैसा। अरे के तू इसकी माई ना से। दिखे राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के प्यार ना से। राव भरतरी की राणी विक्रम के प्यार। मेरे भी आई है, विक्रम का तेरा बेटा लागे। पिया जी, कान खोल के सुन ले मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवार नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान में एक ए तलवार है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, या ने तो दूसरी, पिया जी, या ने तो दूसरी। पिया जी, बताने में भी शर्म आ रही है पिया जी, कि पिया जी, इसने तो दूसरी तलवार फाड़ के वो म्यानी फाड़ दी। भाई, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तो बड्डे बड्डे झोला फाड़ दे। ऐसे बोल बोल के, हाँ। ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से, ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से है बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे और से। हमारे बीच डॉक्टर जसवंत यादव जी, हमारे मंत्री जी भी बिल्कुल चंद लम्हों में आ चुके हैं। रागनी में स्वाद आ रहा है भाई, मजा आ रहा है? और ठा के बताओ। ए पिंगला, नहीं मानेगी? कति नहीं मानना, मेरा फैसला कर, फैसला। बेटा रे। हाँ जी। तेरी भाभी छोरी है, जा गलती मान ले। भाई, कोई गलती हुई हो जब। किमें होगी, होगी यार। कोई ना हुई। कोई बात ना होगी। जा, मना ले अपनी भाभी ने, जा। हो, हो, आ, आ। हट! दूर रह, छू मत मुझे। मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख, कितना सीधा बन रहा है। मैंने जज्बात के साथ कुछ कर दिया। सुने भाई, सब कुछ करके। भाई सुन ना रहा है, इब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा जिसमें तू आए करे। अच्छा, हाँ। मैं आ जाऊं? हाँ। मैं नू कह रही हूँ, तू आ जा, तू। अरे, तन्ने शर्म नहीं आई? तन्ने अपने भाभी माँ के गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। पाप करे और डरती कोना। अच्छा। पाप करे और डरती कोना। क्यूकर ईश्वर भला करे। के जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। जानू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळ्या करे। ओए सत की गाड़ी पार तरे ना, सत की गाड़ी पार तरे ना। झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मेरे भाई ओ भाभी, ए रे रे, ए रे रे रे। मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, ये झूठा दोष लगावे से। या विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। यो विक्रम बोले झूठ, मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। मेरी बात पे विश्वास ही नहीं होता तन्ने। के चाह तू मेरी माँ? मेरा फैसला कर, फैसला। कर दूं फैसला? कर। देख आजा भाई, तेरा मैं के लागूं? भाई। भाई का मतलब क्या होता है? भाई का मतलब बाप। बाप का मतलब क्या होता है? बाप का मतलब भगवान। तेरा क्या लगता हूँ? मेरे पति। जोर के बोल। मेरे पति देव। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर भगवान एक भाई। तू मेरे सर पे हाथ धर के सौगंध खा के बता के तूने अपने भाभी के साथ कुछ नहीं करा, तू बिल्कुल चरित्रवान है। भाई तेरी कसम, मन्ने भाभी गैल कुछ नहीं करा। देख, मेरे छोटे भाई ने मेरी कसम खा, अरे तेरा भी तो भगवान लागता हूँ मैं, तेरे में इतनी ताकत सै कि तू मेरे कसम खा के बतावे सारी जनता ने कि तू झूठी है? कोन्या। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। बहुत बढ़िया, लोहा भी खोटा, लुहार भी खोटा। थारा न्यू फैसला कोन्या होवे। तो? ना तो तेरा मैं धणी। अच्छा। और ना मैं इसका भाई। और बन दे। राजा बन के फैसला कर रहा हूं, राजा बन के। अगर कोई मुकदमा है तो मुकदमे में कोई गवाह ये सबूत पेश किए जाते हैं। बिल्कुल। अपनी बेगुनाही का सबूत कोई पेश कर। भाई, जिस टाइम मैं स्कूल तै पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पाणी लेण भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो ठीक है, जाइए। संजय। तेरे पास कोई सबूत या गवाह है? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। कोई चश्मदीद गवाह पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी भी जोर की ले रही है। जी महाराज। हाँ, बताइए, क्या विक्रम महल में आया था? जी, आया था। आया होगा, इसकी भाभी लागे और कित जा गई हो। ये बताइए, क्या इसने अपनी भाभी के साथ कोई गलत हरकत, कोई गंदा, कोई ऐसा इशारा कुछ किया? जी, बिल्कुल किया था। विक्रम, ये क्या कहती है? देखा? हेलो, रुक जाओ, रुक जाओ, मतलब तन्ने देखा हूँ मैं करते टाइम? हाँ, करता देखा था। कड़े थी तू? बेड के नीचे। ओहो, महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ना मर जाती हो। ओए! देख। पिंगला, तेरी बांदी हंस रही है, और अगर कोई गवाह गवाही देते वक्त हंस जाए तो संविधान के अनुसार वो गवाही फेल हो जाती है। अच्छा? कोई दूसरा गवाह। दूसरा गवाह? हाँ। तो महाराज, दूसरा गवाह भी है मेरे अंदर। चौकीदार, पहरेदार खड़ा रहता गेट के बाहर, उससे पूछ लिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ भाई जल्लाद। जी महाराज। के बोल्या? जी महाराज। हाँ, तो आराम तै बोल, क्यों न्यू? क्या तूने विक्रम को अपनी भाभी के साथ कोई गलत देखा कुछ करते हुए? महाराज! हाँ। इसने तो गलत हरकत नहीं, इसने तो आपकी महारानी के गैल आज बहुत गंदा व्यवहार किया है। हाँ, खांस ले पहले। हाँ। मैं सही हूँ और कल आपके छोटे भाई विक्रम ने हाँ। महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। ए विक्रम! मतलब भाई, तन्ने इसका मतलब ये सच्ची है मेरी रानी? महाराज, मैं बात कर लूं एक? कर ले। भाई, तन्ने देखा है? हाँ, मैंने देखा है। तू कहंदे छो? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट के ऊपर? हाँ। मतलब महाराज, कमरा कोई खुला है कि गेट के ऊपर खड़ा हो जाएगा? महाराज, हाँ। मैंने गेट से और महारानी के उस रूम तक हाँ। एक गुप्ती मोरी बना रखी है। मोरी? महाराज, हाँ महाराज। महाराज, क्यों बनवा राखी इस मोरी ने? बेरो थो मैं आऊंगो। अरे तू तो मन्ने भी देखता होगा रे। महाराज, महारानी की और सुरक्षा करना मेरा कर्तव्य है। जा सकते हो। जी। विक्रम। विश्वास हो गया? विश्वास हो गया। हो गया विश्वास? अरे तेरे तो ये उम्मीद ना थी नीच, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। भाई। हाँ, भाई का बच्चा। जा, चला जा। हो। आप जाइए, मैं फैसला कर लूंगा। फैसला करिए। बिल्कुल कर लूंगा, जाइए। अरे तू आड़े आ जा। अरे बोलण जोगा। विक्रम, क्या इसी दिन के लिए मैंने तुझे संस्कार दिए? अरे माँ पानम दे, माँ पानम दे तुझे मेरी गोद में छोड़ के गई। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे तन्ने कित नीत डिगाई, अपनी भाभी कने चला गया। भाई, मन्ने कुछ नहीं करया। ओ, मन्ने करया है और? अरे भाभी माँ के समान होती है, और तन्ने यो काम करके कितना भुंडा काम करया रे। तेरी सोगन। हट! कसम मत खा नीच तू। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। अरे विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी ताला। अरे कौन सी कसर रही बाकी, लोगो कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। लेकिन अब मैं तेरे को सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। इस सजा मौत की, भाइयों ठीक कर रहा हूं ना फैसला? ठीक कर रहा हूं? मना करो हो? नहीं, इसने गलती करी है। इस सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। ओ, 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 इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागणी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? के बताया? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ, मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला में न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै लाग लगोरी सै। मेरे बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़्यां में बागड़ो, पाछै न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। तम न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे यहाँ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रहे हैं? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी इनाम दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, हरी मिर्च देखे जब ना, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। यो जहर मिर्च ही तारे है, लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज। अरे तो आजाद सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजाद सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश में आ बैठा। अच्छी बात बेचारा करता, यो के झगड़ा ठा बैठा। यो प्यार आशिकी ला बैठा, यो आस प्यार की ला बैठा। ये कहना करी कोई चोरी से, नजर को पड़ो पागल, राजा रात लकोरी इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताने लगे वो लड़का? इन बागड़िया के डेरे में वो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ, मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला में न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पते करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो, मेरे बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी सै। मैले से कपड़ा में बागड़ो। ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। इसका साटा साटण में। ओहो। कि हमसे भिड़ने वालों को तो छक्के छूट जाते हैं। हाँ। अरे वो तो आप थे, अरे वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छों के टांके टूट जाते हैं। वाह, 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 वाह। बहुत शाबाश। ला एक बात और बताऊं तेरे तै यहाँ। बता। एक बात बताऊं? हाँ सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। के नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे।